वो औरत अपना हस्बैंड से कहते कि देखी हमारा जौन भोजपुरी में खेसारी लाल जी के जौन बॉडी लगेला नु वो बॉडी के जोड़ा वो बॉडी के जोड़ा नहीं खे वैसने रहुआ बॉडी बनाई। हाँ ओकरा बाद पेट फेंकले बनी पेट के कम कर दी तब हीरो लेखा लागो। तब वो हीरो लेखा लागा मरतिया कहतिया और गाना के रुआ सब सुनी जा। और हमनी के आज कालिका स्टूडियो में गाना मिक्स हो गल बड़ुए और कल सुबह 6 बजे आ रहल बा गाना बजा। पेट निकल और ये भी बा अपना अपना मेहरारू के बात मानो लो। और जे फोकस ये बा कि जेकर भाई पेट निकला त फिट रहे हिट रहे। हाँ जे फिट रही वो हिट रही सालियो भाव दी दवा के भी जरूरत हाँ कोनो दवा के जरूरत नहीं किया गली गली सुविधा हो गल गावे सुविधा हो गल जिम में। तो दुगो भैया भैया तो लास्ट बढ़ गया पेट कब ले खींच के रखबल हीरो ले लव यू। और आप लोग सुनिए इस गाना को कल सुबह में आ रहा है और एकदम धमाका गाना बा। और अच्छा देखिए हम लोग अच्छा खाली